बजावत हस गोरी लकर धकर, लकर धकर। तोला देखंव मैं हा टकर टकर, टकर टकर। का जादू डारे, का मंतर मारे, का जादू डारे, का मंतर मारे। घूमत रहिथंव मैं हर लटर लटर, लटर लटर। अरे यार भिंदोल, कहाँ जल्दी जल्दी दौड़त दौड़त जात हस यार, एकदम लकर धकर? अबे यार पकलू, तोला का बतावंव, भारी टेंशन हे यार मोर दिमाग में, एकदम भारी। अबे का भारी टेंशन हे, तेला त मोला बताबे, साले तोर प्रॉब्लम ला ना एकदम मैं चुटकी में सॉल्व कर दहां। अरे यार पकलू भाई, धान ह लुए के लाइक हो गे, साले दू झन बनिहार नइ मिलत हे। ओ दिन केहे रहेंव दू झन ला, साले मन ह धोखा दे के मार दिन यार मोला। अइसने चलही साले मोर धान ह ना सोझे खेते में सर जही। वाह, ये तो बहुत बड़का प्रॉब्लम हे रे भाई। साले महूं ह अपन खेत म बनिहार लेगहूं कहत रहेंव, साले दू झन बनिहार नइ मिलत हे। अब तो बड़ दिक्कत हो जाही, गांव भर अइसना करही त बनिहार मन के रेटो साले भारी बाढ़ जाही। आजकल के बनिहार मन के भाई अति पावर बाढ़े हे यार, साले मन ला रोजी के रोजी देबे अउ शाम के का कही, भाई मोला पौवा पिया दे न, भाई मोला पौवा पिया दे न, अइसे जीव खा देथे यार। त तहूं त एकदम दरुहा होवस भैया, दरुहा मन संग घूमत रहिथस। बे चिंगरी, मैं दारू पिए बर पीथंव, एकदम थोर थोर पीथंव, एकदम लिटिल लिटिल पेग लगाता हूँ मैं। वाह, थोकन पी चाहे जादा कन पी, पीथस भाई पीथस दरुहा गतर के। अबे चिंगरी, नान नान मुंह में बड़े बड़े बात करत हस, साले चार रापट लगाहां नहीं, मोर दाई, मोर दाई कहि करत भागबे। मोला त छू के तो देखा, तोर हाथ ल टोर डारहां मैं ह, नानचक हंव त का हो गे, बहुत पावर हे मोर हाथ म, अपन गांव के टावर ल उखाड़ देथंव मैं ह। ले बे, दे छू दे, त का करबे मोर? मैं अपन हक छुई के हते करे, कहूं तैं अपन हक छूते ना, तब तोर बताते। अरे यार भिंदोल भाई, नानचक लइका जक का लगत हे यार, चल ना बनिहार खोजे ल जाबो। हाँ भाई चल यार, साले चिंगरी के बात म मैं आहंव, मोर धान ह सर जही। ए काकर खेत हे, मस्त धान लगे हवय, जइसे पकही नहीं धान ह, तहन मैं रात के आहंव चुरा के ले जाहां। सुन ना भौजी, धान लुए जाबे का वो? खाली होवे चल भाई। रोगहा, मैं तो धान लुवइया देखथंव, अतना सुंदर तैयार होके मैं ह बाजार जाथंव घूमे ल तेन ह। वाह, मैं का जानंव तैं ह घूमे ल जाथस कहिके वो। धान ह लुए के लइक हो गे हे, त चल एकर लुए ल जाबे कहिके कहत रहेंव। रोगहा, मैं इतना पढ़ी लिखी हूँ, सॉफ्टवेयर कंपनी में मेरा आज इंटरव्यू है और तुम्हें क्या लगता है मैं तुम्हारे खेत में बनिहारिन भुथियारिन करूंगी? भिंदोल भाई, ये तो यार पढ़े लिखे गंवार निकलिस यार, मैं खेत नइ जांव कहत हे। ये खेत नइ जात त का हो गे, एकर दाई ह जाथे खेत म, जानथंव। पिछले साल मोर म 4 दिन लगिस, साले 1200 रुपया ले लिस। सुन ना वो, तोर दाई कहाँ है? वो बनिहार में जाही कहूँ। वाह, मेरा दाई ब्यूटी पार्लर गई है फैशन करने, वो आजकल नहीं जाती बनिहारिन उनिहारिन के काम में। कब ले तुमन बड़े आदमी बन गए हो वो? वाह, हम लोग तो बचपन से ही बड़े आदमी हैं। वो टाइम पास करने वरने के लिए मेरा दाई जाती थी बनिहारिन भुथियारिन ऐसने बन के। चलो रोगहा, रद्दा दो, मेरे को जाने दो। देखे भाई पकलू, सब बनिहारिन भुथियारिन मन बड़े बड़े आदमी बन गए हैं यार। साला अइसना चलही त हमर धान ह खेत के खेत म सर जाही। बे अभी हिम्मत मत हार, पूरा गांव बचे हे अभी। साले हमर गांव खुद बड़े बड़े बनिहारिन भुथियारिन परे हवय। चल ना आगू डहर देखबो, खोजबो, दू चार झन मिलहीच। ले आगू डहर गांव डहर चलथन रे भाई, नइ मिलही दू चार झन त का करबो? हमनी मन दूनों भाई जाके लूबो खेत ला, का करबो भाई? अबे पकलू, आगू डहर ला देख के रेंग, साले कुकरा मन ह घूमत हे, कहूँ पाँव ह लाग जाही नहीं त हमर भौजी हमन ला भसेर के टांग डरही। ए कुकरा कैसी तैसी, एला रांध के खांव मैं ह, आगू आगू मटर मटर मरत हे। अबे त बनिहार के गुस्सा ला कुकरा ऊपर काबर देखावत हे? साले कहूँ फटका दिही नहीं त बीमार पड़ जाबे तैं। अबे मोर शरीर अतना कमजोर नहीं है कि मुर्गा के टोनके ले मोर बीमारी पर जाए। साले ऐसा मुरकेट के खा दहां नहीं, त आज के मोर चिकन के जुगाड़ हो जाही। अबे जेन काम बर आहन तेन काम बर चल ना, बनिहार खोजना है, चल आगू डहर। ए टिन टिन टिन, भौजी परेतिन, ए भौजी मंटोरा, खोल ना तोर फइरका ला। भौजी चिंव चाव नहीं करत यार। अबे थोड़ा जोरहा आवाज लगाबे तब तो भौजी ह सुनही, वो कनघटेरिन हे। ए भौजी मंटोरा। बे साले तैं का इहाँ सारेगामा पदा निसा खेले ला आए हस बे, सुघर चिल्ला। हाँ भैया, तहीं त कहे सुघर मया के साथ गुठिया कहिके, त मैं मया के साथ मस्त सुर म सुर मिला के भौजी ला पुकारत हूँ। देख बे, मैं बुलावत हूँ, एक के घित म आही नहीं ना, मोर नाम बदल लेबे। ए भौजी मंटोरा, थोकन दुआरी म आना वो। का हो गे रोगहा, तुमन ला कुकुर बरोबर काबर नरियात हव? ए कुकुर बरोबर नहीं नरियातन वो भौजी, हमर धान ह ना लुए के लइक हो गे। चल ना, दू दिन लुवन लगबे। छुअन लगबे कहत हस रे, मैं काला छुहूं? छुअन लगबे नहीं कहत हंव भौजी, लुअन लगबे कहत हंव धान ला। टोरन लगबे, मैं काला टोरहूं रे? ए भौजी, हमर कहे के मतलब ये है वो, धान ह लुए के लइक हो गे हे, चल ना खेत में बनिहार बरोबर जाते हैं, धान लुअन लगते कहत रहेंव। फोरन लगबे, हमर साग में फोरन उरन नहीं लगा मर रे, हमन ह ना अइसने खाथन बिना फोरन के। ए भौजी तो एकदम कनघटेरिन हे यार। अच्छा, लुअन लगबे कहत हव रे। अब दादा, हाँ, समझ आई, हाँ, वो भौजी, लुअन लगबे कहत हंव धान ला। लेकिन मैं 500 रुपए लेथंव एक दिन के, 9 बजे जाऊंगी अउ 12 बजे आ जाहूँ। अरे दादा, अतना महंगाई म 3 घंटा के तैं 500 लेबे, अतना पैसा तैं मोला देबे नहीं, त मैं तोर 3 घंटा का, मैं 4 अउ 5 घंटा तोर धान ल लुए लग दहूँ। हाँ, महंगाई का जमाना है, इतना पैसा तो लूंगी ही। अरे महंगाई के जमाना है, मैं समझ गेंव मोर दाई, त अतेक महंगा तैं लेबे वो? हाँ, कतनेक देबे तहीं बता। 300 रुपया रोजी दहूँ, सुबह 6 बजे जाबे अउ मस्त 1 बजे तैं हर आ जाबे। एकदम तैं हमला बनिहारिन भूतिहारिन समझ ले हवस। अतना देखा त चकचक ले मैं घर बनवाए हूँ। चकचक ले घर बनवाए हस वो, लेकिन खेत खार तो तोर जगह नहीं है, कमाबे तब तैं खाबे। तुम लोग हमें एकदम भिखमंगिन समझ रही हो, कमाओगे तो खाओगे बोल रहे हो। मेरा बेटा, मेरा पति इतना कमाते हैं रोगहा हो, तुम दोनों झन को खरीद देंगे। वाह भौजी, तोरो पावर एकदम बाढ़े हवय। भैया ओती दारू पी के घोंडे हवय, अउ तैं हमला बड़े आदमी कहत हस। हाँ, दारू अपने पैसे से पी रहा है, तेरे को क्या करना रे? चल रे भाई पकलू, भौजी नहीं जाओं कहत हे, रहन दे रे, हम ह दूसर बनिहार कर लेबो भैया, इकर महंगाई देख के हमर जीव छूट जाही। जाओ ना रोगहा, हम थोरे बोल रहे हैं। ए वो फूलमती भौजी, कहाँ हस वो, निकल ना। ए वो फूलमती भौजी, कहाँ हस वो, निकल ना। अबे चिंगरी, तैं कहाँ लागे? तोला कहे रहेंव ना, तैं साले घर डहर जा कहिके, पाछू पाछू कुकुर बरोबर आ गे। अरे पाछू पाछू कुकुर बरोबर नहीं आया भैया, मैं शेर बरोबर आगू आगू आया हूँ। वाह रे साले, मांगीलाल के हसीन सपना, अपन आप ला शेर बोलथस बे, कुकुर मुंह के। ए भैया, तैं मोर कुकुर उकुर मुंह के मत बोल, नहीं ते ना दुनों झन के गदर मात जी। अरे यार भिंदोल भाई, तहूँ लइका जग एकदम लागे रहिथस यार। भैया, तैं ह बनिहार खोजे ला, बनिहार खोजे में ध्यान दे ना यार। हाँ यार, साले चिंगरी के बात में आहत मोर धान ह अइसने सर जाही। ए भौजी, निकल ना वो। क्या हुआ रे रोगहा लोग, एकदम कुकुर माकर बरोबर भौंक रहे हो? देखत हस यार पकलू, मैं भिंदोल महाराज गांव के गोटिया होके, वह बनिहार खोजे ला आए हंव, वह कुकुर बरोबर भौंकत हस कहत हे। अइसने साले मैं बनिहार मन के एक कन इज्जत नहीं करंव। ले ना भाई भिंदोल, साले अपन काम बर ना गधा ल घलो ददा बनाए लगथे यार, समझे कर ना बात। ए भौजी, मैं ये कहत रहेंव, धान लुए ल जग गे रहिते त बात बन गे रहितिस। रोगहा भड्डू लोग, मैं तुम लोगों को धान लुवैया लगती हूँ रे? वाह, धान लुए ल जाबे त का हो जाही वो? सुघर दू पैसा घर में आ जाही। वाह, दो पैसा आएगी और मेरा फैशन का क्या होगा? इतना मेकअप वेकअप करके मैं घर में बैठी रहती हूँ। ले ना भौजी, संतोष करके वो 4 दिन चल ना, धान लुवन लगबे, धान लुआ जाही, त हमरो बात बन जाही, तोरो बात बन जाही। धान लूने को तो मैं चली जाऊंगी, लेकिन मेरे फैशन का क्या होगा? पूरा करिया उरिया जाऊंगी 4 दिन में तो। जितना कमाऊंगी नहीं, उससे ज्यादा तो मेरे फैशन में खर्चा हो जाएगा। बहुत आशा और विश्वास के साथ आए हन वो भौजी, चल ना वो 2 दिन, का हो जाही भाई? इतना जिदिया रहे हो तो चलो फिर, लेकिन मैं बता देती हूँ, एक दिन का मैं 500 रुपये लूंगी पूरा फुल। भौजी, थोकन डिस्काउंट कर ना वो। ए, डिस्काउंट वाली कोई बात नहीं है, वो 250 रुपये तो मेरा इधर के स्नो पाउडर में खर्चा हो जाएगा, 100 रुपये पेट्रोल जलाकर मैं तेरे घर जाऊंगी, तो बचा कितना? 150 ही रुपये तो बचेगा। ले ना भौजी, अपन आदमी हस वो, थोकन डिस्काउंट कर भाई। ले रे रोगहा, अतना कहत हस ना, तो मात्र तोर बर मैं 400 रुपये, एकर ले ज्यादा मैं 1 रुपया कम नहीं कर सकंव। ले ना यार भिंदोल, 400 रुपया मान जा यार। भौजी मान गे 400 रुपया में, ये हमारे लिए बहुत बड़ी बात है दादा। नहीं तो आजकल देखत हस बनिहार के अतना तंगई पड़े हे साले, 400-500 रुपये रोजी में घलो दू झन बनिहार ह 2 दिन बर नहीं मिलत हे। एकर ले तो अच्छा है कि हमर धान ह सरे बर बच जाही दादा। ले भौजी, 400 रुपया में डील डन। वाह, डील डन क्या रोगहा, 200 रुपये एडवांस भी लगेगा। ए दादा, मैं अइसने म तो जर भुंजा के मर जाहूँ। 200 रुपये एडवांस मांगत रे भाई पकलू। दे दे ना भैया, 200 रुपये एडवांस कहात हे, 300 रुपये दे दे। भौजी देखत हस कतना बम दिखत। ले ना भाई भिंदोल, दे दे ना यार 200 रुपये, का हे? ले भौजी, रख वो पैसा ला। रख क्या, मेरे पास आके दो। ले भौजी, ये तोर 200 रुपये दादा, अउ कल बिहनहा कन त 6 बजे पहुंच जाबे हमर खेत में। बड़ पानी भरे हवय लद्दी कस, अउ धान ला लूना बहुत जरूरी है, नहीं तो धान सर जाही ना, सोसाइटी वाले मन हर लेही नहीं। तो संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो बहुत अच्छा लगिस होही तो लाइक करो, सब्सक्राइब करो, पूरा छत्तीसगढ़ में फैला दो। संगवारी हो, अगर आप मन ला बनिहार के जरूरत है तो मोर से कांटेक्ट करो। मैं जानथंव बहुत झन बनिहार मन ला, काबर कि हमर छत्तीसगढ़ शासन ह 1 नवंबर ले सोसाइटी म धान के खरीदी स्टार्ट कर दे हवय। त आवा सब जुर मिलके ये बीड़ा ला उठाथन अउ छत्तीसगढ़ शासन द्वारा जारी किए गए समर्थन मूल्य 3100 रुपया म पूरा छत्तीसगढ़ के धान ला 21 क्विंटल के हिसाब से दनादन बेचथन अउ दनादन के एसी, कूलर, फ्रिज ला सब हमर छत्तीसगढ़ के धन धान्य से भर देथन। संगवारी हो, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।